सभासदः तानिन्द्रियावतः कुरु सर्वमायुरुपासता नीराजनं दर्शयामि श्री दत्तात्रेय भगवान की जय। ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय राजाय नमः। ओम तद्ब्रह्म ओम तद्वायुः ओम तदात्मा ओम तत्सत्यम् ओम तत्सर्वम् ओम तत्पुरोर्नमः। अन्तश्चरति भूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु यज्ञस्त्वं वषट्कारस्त्वमिन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः वन्तदापः ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवस्सुवरो। ओम दत्तात्रेयाय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि दत्तः प्रचोदयात्। श्री दत्तात्रेयाय परब्रह्मणे नमः। दिव्य मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि। यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे। पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः। कृपया देव शरणागतवत्सला अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम। तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर। मण्डपस्थित आवाहितेभ्यः सर्वेभ्यो देवताभ्यो नमः। आत्म प्रदक्षिण त्रय नमस्कारान् समर्पयामि। पुनः पूजां करिष्ये। तत्रमाच्छादयामि सामराभ्यां बीजयामि सामराभ्यां बीजयामि వెనకన్నా కూర్చొని కుర్చీలో పడ్డ వాళ్ళకి ఇష్టం समस्त राजोपचार शक्त्योपचार भक्त्योपचार शांत्योपचार नियमोपचार ब्रह्मभूर्भुवस्सुवरो ओम चत्वारि शृंगात्रयोस्य वादाद्वे शीर्षे सप्तहस्तासो अस्य त्रिधा बद्धो वृषभोरो रवीति महो देवो मध्याह्नम् आविवेश सप्तहस्तश्चतुःशृङ्गः सप्तरिक्वोद्विशीर्षकः त्रिपात् प्रसन्नवदनः सुखासीनः श्रुतिस्मितः स्वाहान्तु दक्षिणे पार्श्वे देवीं वामेस्वधां तदा बिभ्रद्दक्षिणहस्तैस्तु शक्तिमन्नं श्रुभं तोमरं यजनं वामे प्रभात्रं तु धारयन् मेषारूढं जडाबद्धं गौरवर्णं महौजसं धूमध्वजं लोहिताक्षं सप्तार्चिः सर्वम् आत्माभिमुखमासीनमेवं ध्यायेद्धुदाशनम् एष हि देवः प्रतिशो न सर्वाः पूर्वो हि जातः सौगर्भे अन्तः स विजायमानः स जनिष्यमाणः प्रत्यङ्मुखास्तिष्ठति विश्वतो मुखः मुखाग्ने ममाभिमुखो भवा सुमुखो भवा सुप्रसन्नो भवा वरदो भवा यथोक्तया हविर्ब्रुवाण सोदकेन पानिना प्रदक्षिणमग्नं परिसमूह्य अग्निमलं अग्नये नमः हुतवहाय नमः। ओम अग्नये नमः हुतवहाय नमः हुताशने नमः कृष्णमग्ने नमः देवमुखाय नमः सप्तजिह्वाय नमः वैश्वानराय नमः जातवेदसे नमः। प्रागादिदर्भैरज्ञं परिस्तृणाति पुरस्तात् दक्षिणतः पश्चात् उत्तरतः उत्तरेणाग्निं प्रागग्रान् दर्भान् सद्गुस्तीर्या द्वन्द्वनिजंसि पात्राणि प्रयुनक्ति दर्व्याज्यस्थाल्यौ प्रोक्षणपूर्णपात्रे इद्मस्रुभाविति समौसाग्रौ द्वौ दर्भौ प्रादेशमात्रौ पवित्रे कुरुते तृणङ्काष्ठम्बान्तर्धायाच्छिनत्ते ननखेन अवौपस्पृश्य मूलादारभ्याग्राद्भिरणमृज्य प्रोक्षणपात्रे निधाय प्रोक्षणपात्रे
दत्त प्रचोदयात् स्वाहा श्री गुरु दत्तात्रेयाय इदं नमः ततस्रुच्युपस्थीर्या चरुमध्या द्विरवदाय अभिघार्या हविः प्रत्यभिघारयति ओम आदित्याय सोमाय मंगलाय बुधाय च गुरु शुक्र शनिभ्यश्च राहवे केतवे नमः स्वाहा आदित्यादि नवग्रह देवताय इदं नमः सकृदावदाय सुचाम अभिघार्या ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोभिः सीदसादनं स्वाहा गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोभिः हे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोभिः सीदसादनं स्वाहा गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोभिः सीदसादनं स्वाहा गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोभिः सीदसादनं स्वाहा गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोभिः सीदसादनं स्वाहा गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोभिः सीदसादनं स्वाहा गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोभिः सीदसादनं स्वाहा ओम लं नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं स्वाहा वच्मि सत्यं वच्मि स्वाहा त्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानूचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवदक्षिणात्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् स्वाहा वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि स्वाहा सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः चत्वारि वा पदानि स्वाहा त्वं गुणत्रयातीतः देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः मूलाधारे स्थितोऽसि नित्यं श्रीमहागणपतिर्देवता ॐ गङ्गणपतये नमः स्वाहा एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तेः प्रचोदयात् स्वाहा एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रथं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषिकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः स्वाहा विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा ॐ लं नमस्ते ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे शमाने स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे शमाने स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे शमाने स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे शमाने स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे शमाने स्वाहा स्वाहा ॐ
क्लीं ग्लौं गङ्गणपतये वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ॐ गङ्गणपतये नमः स्वाहा ॐ गङ्गणपतये नमः स्वाहा क्रमे महेन्द्रिवं पृथिवीमन्तरिक्षं तच्छ्रोणैति श्रव इच्छमाना पुण्यगुश्लोकं यजमानाय कृण्वति स्वाहा ॐ शृण्वन्ति श्रोणामृतस्य गोपां पुण्यामस्या उपशृणोमि वाचं महीं देवीं विष्णुपत्नीमजूर्यां प्रतीचीमेनागुं हविषा यजामः त्रेधा विष्णुरुगायो विचक्रमे महेन्द्रिवं पृथिवीमन्तरिक्षं तच्छ्रोणैति श्रव इच्छमाना पुण्यगुश्लोकं यजमानाय कृण्वति स्वाहा ॐ शृण्वन्ति श्रोणामृतस्य गोपां पुण्यामस्या उपशृणोमि वाचं महीं देवीं विष्णुपत्नीमजूर्यां प्रतीचीमेनागुं हविषा यजामः त्रेधा विष्णुरुगायो विचक्रमे महेन्द्रिवं पृथिवीमन्तरिक्षं तच्छ्रोणैति श्रव इच्छमाना पुण्यगुश्लो पवित्रमत्येतिर्भन् स्वाहा ॐ जातवेदसे सुनवामसो ममराति यतो निदहाति वेदः स नः परुषदति दुर्गाणि विश्वानादेव सिन्धुं दुरितात्यग्नि स्वाहा ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तवम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिः सेदसादनः स्वाहा ॐ क्षेत्रस्य वदिनाभयगुं हितेनेव जयामसि गामश्वं पोषयित्रुमासनो मृडातीदृशे स्वाहा ॐ हितयिन्द्रभयामहे ततो नो भयं कृधि मखवञ्चघ्यतवदन्न भूतये विद्विषो मृधो जुहि स्वस्तिदा विशस्पतिर्वृद्धः विमृधो वशे ऋषेन्द्रः पुर एतुनः स्वस्तिदा अभयङ्कर स्वाहा ॐ वास्तु ओष्पदे मृदयानि यस्मान् स्वादेशो अनवीवो भवानः यत्वेमहे प्रविदन्नो रुजस्वजन्नयेधिद्विपदेशं च दृष्पदे स्वाहा ॐ ब्रह्मादेवानीनामवित्रेव तत्स्वाहा ॐ इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा नदधे पदं समूढवस्य वागुं सुरे स्वाहा ॐ सप्तमिवचितगुणा पुनन्तो यत्र धीरामनसा वाचमकृता अत्रासखाय सख्यानि जानते भद्रेशां लक्ष्मीर्नीदाभिवाचि स्वाहा तद्रुद्राय प्रचेतते मेधुष्टमागतव्यसे भोजे वसन्तवगुं हृदे स्वाहा ॐ गौरीनिमाय सलिलाडितक्षत्येकपदे द्विपदे साचतुष्पदे अष्टापदे नवपदे बभूषि सहस्राक्षरा परमेभ्यो मन् स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा अपमृत्युमभक्षुधमपेतस्य वधञ्जहि अभ्यावहाराय स्कोशकं सहस्रिणम् एते सहस्रमैतं पाशा मृत्योरत्याय हन्तवेत्तान् यज्ञस्य माया सर्वानमयजामहे मृत्यवे स्वाहा अपरमृत्योऽनुपरे हिमन्था यस्ते स्वैतरो देवयानात् चक्षुष्पदे शृण्वते ते प्रवीभिमानः प्रजागुम्रेरिषो मोदवीरान् स्वाहा ॐ संसृष्टं धनमुभयं समाकृतमस्मभ्यं दत्तां वृणश्च मन्युः धियं दधानाहृदेषु शत्रवः परादितासोपरिणयन्तां स्वाहा ॐ धन्वनागा धन्वना जिञ्जयेव धन्वना तीव्रा समदो जयेम धनुःशत्रोरवकामं कृणोधन्वना सर्वा प्रतिशो जयेम स्वाहा ॐ इन्द्रं वो विश्वदस्परिहवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवल स्वाहा ॐ अग्निं दूतं वृणीमहे भूतानं विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य कुतः स्वाहा ॐ यमाय सोमगुं सुरतमिहाकरम् अग्निश्चस्विष्टकृद्विद्वान् सर्वगुस्विष्टगुं सूतं करोतु स्वाहा अग्नये स्विष्टकृत इदं नमः संज्ञा अपोक्ष्या मध्यमपरिधिं प्रभृत्या हस्ताभ्यामितरौ युगपत्रहरन्
अग्निर्मातस्मादेन सश्रद्धा देवी च मुञ्चता स्वाहा अग्निश्रद्धाभ्याविदन्नममा अस्कान्यो पृथिवीमस्कान्शभोजुभागाः स्कन्नेमा विश्वा भुवना स्कन्नो यज्ञः प्रजनयतु अस्काजलि प्राजनी आस्कन्नाज्जायते वृषा स्कन्नादिभ्यो देवताभ्यः नमः आत्मनो मिन्दा भूतद्विस्तत्पुनराः जातवेदाविचर्षणि स्वाहा अग्नये जातवेदसे विचर्षणाय नमः पुनरग्निश्चक्षुरात्पुरनिन्द्रो बृहस्पतिः पुनर्नयश्चक्षुराधत्तमक्षो स्वाहा इन्द्र बृहस्पत्यश्विभ्येन नमः पुरस्तादित्यारुद्रावसवस्समिद्धता स्वाहा अग्नेय नमः स्वाहा वायवेद नमः स्वाहा सूर्याय नमः ओं भूर्भुवस्सुः स्वाहा प्रजापतये नमः కొంచెం ఆగాలి అయిన తర్వాత అధికేన మగ్గుస్థా దత్తదీక్ష వాళ్ళందరూ ఓన్లీ కండువా దేన మగ్గుస్థా ఆడవాళ్ళు అయితే చీర సరస్వదేన మగ్గుస్థా కండువా ఒకటే ఉండాలి పైన దేవ సవిత ప్రాసాది వీళ్ళందరూ దత్తదీక్ష తీసుకుని 3 రోజులు దత్తదీక్ష తీసుకుని ఉన్నారు దానికి కొన్ని నియమాలు ఉన్నాయి ఈ రోజు వాళ్ళకి ఉద్వాసం జరుగుతుంది వాళ్ళు పూర్ణావతి ఇస్తారు అన్నమాట అందుకోసం యాక్చువల్గా 11 మంది తీసుకున్నారు కానీ కొంతమంది 10 మంది సిటీకి వెళ్ళిపోయారు రండి అందరూ దగ్గర రావాలి మీరు అట్లా దూరం నిలబడితే ఇటు రండి స్తంభం ముందుకు రండి రెండోది నేను మూడోది మూడు అని చెప్పుకోవాల్సి వస్తుంది ఓం సప్తతే అగ్నే సమిధః సప్త జిహ్వా ప్రచోదయాత్ స్వాహా ఓం ద్రాం దత్తాయ నమః స్వాహా శ్రీ గురు దత్తాత్రేయాయ ఇదం నమః ప్రదక్షిణ చేసి వెళ్ళిపోండి ఓం ఇంద్రం వోహ విశ్వదస్పరిహవామహే జనేభ్యః స్వాగమస్తు కేవలః అగ్నిం దూతం వృణీమహే హోతారం విశ్వవేదసం అస్య యజ్ఞస్య సుక్రతుం ఓం యమాయ సోమగుం సునుత యమాయ జుహుతా హవిః యమగుంహ యజ్ఞో గచ్చత్యగ్నిదూతోరం కృతః ఓం హోషునః పరా పరా నిగదతర గృహణా అవధి పతిష్టతృష్టయా సహ మే వరుణస్వద్ధి హవమద్యా చ మృడయా మామవస్యురాచకే తవ వాయ వృతస్పతే త్వష్టుర్జామాతరద్భుతా అవాంస్యావృణీమహే ఓం సోమో ధేనుగుం సోమో అర్వంతమాశుగుం సోమో వీదం కర్మణ్యం దదాతు సాధన్యం విదత్స్యగుం సభేయం పితుశ్రవణయ్యో దదాశ తస్మై ఈశానంజగతస్తస్పుషస్పతిం ధియం జిన్వమవసే పూషాణో యథా వేద సామసద్వృధే రక్షితా పాయురదబ్ధస్వస్తయే నీళ్ళు పెట్టుకుంటాడు భో ఇంద్రాది అష్టదిక్పాలకేభ్యః అన్ని చోట్ల నేను ఇంద్రాది అష్టదిక్పాలకేభ్యః ఇహ ఆగచ్చ ఇహ తిష్ఠ ఇహ రక్తాన్న బలిం భుంక్ష్వ మమ యజమానస్య ఆయుః కర్తారః పుష్టికర్తారః तुष्टिकर्तारः वृद्धिकर्तारः क्षेमकर्तारः कल्याणकर्तारः वरदो भव अनेना सदीपा रक्तान्नबलिप्रदानेन इन्द्राद्यष्टदिक्पालकदेवताः प्रीयन्ताम् तदंग पूर्णाहुतिं होष्यामि होमद्रव्याणि पात्रे विधाय पूर्णाहुति द्रव्याधिष्ठान देवताभ्यो नमः लं पृथिवी तत्त्वात्मने गन्धं परिकल्पयामि हम आकाश तत्त्वात्मने पुष्पं परिकल्पयामि यं वायुस्तत्त्वात्मने धूपं परिकल्पयामि तं तेजस्तत्त्वात्मने दीपं परिकल्पयामि त्वम् अमृततत्त्वात्मने नमः अमृतोपहार नैवेद्यं परिकल्पयामि सं सर्वतत्त्वात्मने ताम्बूलादि सर्वोपचार पूजां परिकल्पयामि
द्वादश गृहीतेनाज्येन शुचं पूरयित्वा 1 2 त्रीणि चत्वारि 5 6 7 8 9 10 11 12 वारमाज्यं गृहीत्वा प्राङ्मुखस्तिष्ठन् శర్మ గారు మీరు టెలిఫోన్ నేను పక్కన ఓం సప్తతే అగ్నే సమిధః సప్తరిత్వా సప్తర్షయః సప్తధామ ప్రియాణి సప్తహోత్రా సప్తధాత్వా యజన్మి సప్తయోనీరా ప్రాణస్వా ధృతేన స్వాహా యాః ఫలినేర్యా ఫలా పుష్పాయాశ్చ పుష్పిణీ బృహస్పతి ప్రచోదాస్తానో ముంకంత్వగుంహత స్వాహా ఓం దత్తాత్రేయాయ విద్మహే అత్రిపుత్రాయ ధీమహి తన్నో దత్తః ప్రచోదయాత్ ఓం వసోద్ధారాంజహోతి వసోర్మేఘారా సదివాయేన పూజతే భృతస్య వాయేన మేషాధారా ముష్కల్లోకే కిన్వమానోపతిష్ఠతాజ్యేన జుహోతి తేజో వా ఆజ్యంతే జో వసోర్ధారా తేజసైవాస్మై తేజో వరుంధే తో కామా వై వసోర్ధారా కామానేవావరుంధే కామయేత ప్రాణానస్యాన్నాద్యం దే పూర్ణాహుతి ముహూర్తస్తు ముహూర్తోస్తు పూర్ణాహుతి ముహూర్తకాలే సూర్యాదీనాం నవానాం గ్రహాణామత్యంత ఆనుకూల్య ఫలసిద్ధిరస్తు అదితేన్వమగ్గుస్థాః అనుమతేన్వమగ్గుస్థాః సరస్వతేన్వమగ్గుస్థాః దేవసవితః ప్రాసావీః పూర్ణపాత్రమాదాయ అక్షతోదకైః పునః పునః పూరయిత్వా సదసన్మేత్యభిమంత్రయ సదసి సన్మే భూయాః సర్వం మే భూయాః పూర్ణమసి పూర్ణం మే భూయాః అక్షరమసి మామే క్షేష్ఠాః తేన దేవాః పవిత్రేణ ఆత్మానం పునతే సదా తేన సహస్రధారేణ పావమాన్యః పునంతు మా రాజాపత్యం పవిత్రం శతోద్యామగం హిరణ్మయం తేన బ్రహ్మవిదో వయం ఇంద్రస్తు నీతి సహమా పునాతు సోమస్వస్య వరుణః సమీక్ష్య యమో రాజా ప్రముణాభిః పునాతు మా జాతవేదామోర్జయంత్యా పునాతు సముద్రం వః ప్రహిణో విశ్వాన్ యోనిమపి గచ్చత అచ్ఛిద్ర ప్రజయా భూయాసం పరాసేచి మత్వయః జలో పూర్ణపాత్రమానయతి వేద ఏవాస్యాం ప్రజాం దధాతి ప్రజయాహి మనుష్యః పూర్ణః ముఖం వివృష్టే అవభృతస్యైవ రూపం తిష్టతి అవభృతస్యైవ రూపం దృష్ట్వోత్తిష్టతి అక్షతాన్ శిరసి ధారయేత్